කොමාරි සාෆි නිදහස් හිඟපඩි ඔක්කොමත් එක්ක හෙට ඉඳලා යලි වැඩට මිනිස්සු මඩට සාපි ගොඩට රට මඩට සාපි වැඩට මාර කතාවනේ දොස්තර සාෆි ලස්සන කතාව නියමෙට ගෙතුවා සාක්්‍ය තියනවා කිව්වා समार गुरुवर सुधु बोर्ड की पाट पाट कूर्वली अरे गर्भाशय नाल दर्व हंबेन क्रमवेद प्रजनन क्रियावली एंदा एंदला में मेहमाई नारे नवला क्या नु वंद कराने कियला मैं उसा स्पिरन माइंड पहदिली वो क्यों हुआ लामाई नुद कैवा अम्मलता तरत कैवा मुनु रटम कैवल अंतिम साफी अद निधास साक्यतीन वकील क्यूवा मैथिया मधुर हा मुदुरूर मेन्न अभिगावतीन साक्षि गैनु वेदवेच हटि अभी गैन उसावी निद्रिपात करना कियला छंदे गत्ता छंदे दिनुआ है बै नडुआ पराधय नडुआ पेरदुनाद पेरदुनाद कियला दानी ने කොමාරි සාෆි නිදහස් හිඟපඩි ඔක්කොමත් එක්ක හෙට ඉඳලා යලි වැඩට මිනිස්සු මඩට සාපි ගොඩට රට මඩට සාපි වැඩට මාර කතාවනේ ලස්සනට හදන්න ඕන එක හැදුවා නියමට නාඩි බලලා ගැහුවා වැඩෙන් කට්ටිය ගොඩ ගියා පස්සේ වැඩේ ෂේප් වුණා මෙන්න මේවා තමයි නියම කතන්දර දේශපාලන ඉතිහාසයේ